वज़ीर आला बलोचिस्तान मीर अली मर्दान डोमकी चयो आहे त बालाच खान वारे मामले ते असीं संजीदा आहियूं। न्याणियुनि जे एहतजाज खे बि कोशिशि करे रहिया आहियूं त उनखे बहितर नमूने हल करे सघूं। संदन मुतालबा कंहिं हद ताईं दुरुस्त आहिनि, पर एहतजाज जो तरीक़ो दुरुस्त नाहे। हू सकरण लॻ ॻोठ शहमी राव में सीनियर सियासतदान नज़ीर अहमद राहू पारां संदसि मान में ॾिनल मांझांदे में ॻाल्हाए रहियो हो। हिन एतिराफ़ कयो त हुकूमत खां ग़लतियूं थियूं आहिनि, पर ग़लतियुनि जो अज़ालो थींदो आहे। मुज़ाहिरीन असां सां सहकार कनि। हिन वधीक चयो त फील्डनि में मामलनि खे निबेरण लाइ कमेटी पिणु जोड़ी वई आहे। हिन हिकु सुवाल जे जवाब में चयो त बलोचिस्तान मामिलो इस्लामाबाद जो आहे, बलोचिस्तान जो नाहे। उन जे बावजूदि असां धणियुनि जी फ़रियाद ते FIR बि दाख़िल कयूं आहिनि ऐं 134 माण्हू आज़ादु करे चुका आहियूं, जॾहिं त 24 माण्हू अॼु आज़ादु करे रहिया आहियूं। इन खां अॻु मेज़बान नज़ीर अहमद राहू पारां आयल महिमाननि खे आजाणू पेश कंदे खेनि लुंगियुनि, अजरकुनि ऐं टोपियुनि जा तोहफ़ा पेश करण खां पोइ ॻाल्हाईंदे चयो त असांजो वज़ीर आला मीर अली मर्दान डोमकी सां 5 पीढ़ियुनि जो लाॻापो आहे। बलोचिस्तान जो ॻोठ लहड़ी ऐं सिंध जो ॻोठ शहमी राव हिकु ॻाल्हि आहिनि। हिन वधीक चयो त मां हिकु ॻाल्हि क्लियर कयां त पीपल्स पार्टीअ में आहियूं ऐं रहंदासीं। सोशल मीडिया पारां पार्टी छॾण वारी ॻाल्हि में हक़ीक़त नाहे। हा, बाक़ी एतिरो ज़रूरु आहे जो पीपल्स पार्टीअ जो दौरु पंहिंजो दौरु हूंदे में अताब में रहियासीं। कमु त परे जी ॻाल्हि, पर पंहिंजो तहफ़ुज़ बि न करे सघियासीं, जंहिंजो मिसाल मूं ते ऐं मुंहिंजे माण्हुनि ते केस दाख़िल कया विया, पर ॾुख ऐं तकलीफ़ूं बर्दाश्त कयूंसीं। मांझांदे तक़रीब में सैयद ग़ुलाम मुस्तफ़ा शाह, सरदार मुश्ताक अहमद राहू, सरदार अब्दुल सत्तार खीरो, सैयद महमूद अहमद शाह, सैयद ग़ुलाम अली शाह, जावेद अहमद राहू, रईस इमरान राहू, काज़ी जावेद सनई, ग़ुलाम कादिर चांडियो, अब्दुल गनी मेमुन समेत ज़िला शहीद बेनज़ीराबाद ऐं ज़िले मटियारी जूं कई अहम शख़्सियतूं शरीक हुयूं।